నమస్తే అండి వెల్కమ్ టు అవర్ ఛానల్ గుడ్ వైబ్స్ విత్ లక్ష్మి శ్రావణమాసం సందర్భంగా ఇరవై ఒక్క రోజుల్లో విష్ణు సహస్రనామం నేర్చుకోవాలి అనుకున్నాం కదా అందులో భాగంగా మొదటి రోజు ఏ శ్లోకాలు నేర్చుకోవాలో ఇప్పుడు తెలుసుకుందాం విష్ణు సహస్రనామంలో పూర్వాంగం న్యాసం ధ్యానం మహామంత్రం ఫలశ్రుతి ఉంటాయి అయితే స్వామివారి సహస్రనామాలను మహామంత్రంలోని నూట ఎనిమిది శ్లోకాలలో పొందుపరచడం జరిగింది మనము మన మొదటి క్లాసులో మహామంత్రంతోనే మొదలు పెడదాము అయితే మహామంత్రంలోని ఒకటవ శ్లోకం చదివే ముందు మనము ఇంకొక నామాన్ని స్మరించాల్సి ఉంటుంది అది ఓం విశ్వస్మై నమ ఈ నామాన్ని మనము తప్పకుండా స్మరించి తర్వాత ఒకటవ శ్లోకాన్ని మనము నేర్చుకోవాలి మహామంత్రంలోని ఒకటవ శ్లోకం విశ్వం విష్ణుర్ వషత్కారో భూత భవ్య భూతకృత్ భూతభృత్ భావో భూతాత్మా భూత భావన విష్ణు సహస్రనామ స్తోత్రంలోని అత్యధికంగా మహాప్రాణాలు ఉన్న శ్లోకం ఇదే కాబట్టి చాలా జాగృతగా చదవాలి విశ్వం విష్ణుర్వశట్కారో భూత భవ్య భవత్ ప్రభుః భూత కృత్ భూత భృద్భావో భూతాత్మా భూత భావనః మహామంత్రంలోని రెండవ శ్లోకం భూతాత్మ పరమాత్మచ ము परमागतिः अव्ययः साक्षी, क्षेत्रज्ञोऽक्षर एव च पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः साक्षी, क्षेत्रज्ञोक्षर एव च महामन्त्रो मूडव श्लोकम् योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहवपुष् श्रीमान् केशव पुरुषोत्तमः योगो योगविदा नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुश्रीमान् केशवः पुरुषोत्तमः महामन्त्रोनि नाल्गव श्लोकम् सर्वश् भूतादिर। मिधिरव्ययहा संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरेश्वराहा सर्वशर्वशिवस्थादर भूतादिर संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरेश्वराहा महामन्त्रं ऐदव श्लोकं स्वयं भो शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः स्वयं भो शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः महामन्त्र आरव श्लोकम् अप्रमेयो हृषि पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठ ध्रुवः अप्रमेयो हृषि पद्मनाभोमरप्रभुः पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः श्लोकम् अग्राह्यश् शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतस्त्रिकुब्धाम पवित्रम् मङ्गळम् परम् अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतस्त्रिकुब्धाम पवित्रं मङ्गळं परम् महामन्त्रं एव श्लोकम् ईशानः प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईशान् प्राणद प्राणो ज्येष्ठ्रेष्ठ प्रजापति्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदन हरि ओं ओं विश्वस्म नम विश्व भव्य भवत् प्रभु भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः पूतात्मा परमात्मा च मुक्तानाम् परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वर नारसिंह वपु श्रीमान केशव पुरुषोत्तम सर्व शर्व संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वर स्वयं भू शंभुरादित्य पुष्कराक्षो महान अनादिनि धाता विधाता धातम अमेयो हृषि केश पद्म विश्वर्मा मनुस्त स्थविष्ठस्थविरोध्रग्राह्य शाश्वत कृष्ण लोहिताक्ष प्रतर्दन प्रभूतस्त्रिकुधाम पवित्र मंगल परशानाणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति्य गर्भो भूगर्भो मधुसूदन वीडियो मेक न दयचे లైక్ చేయగలరు షేర్ చేయగలరు నా ఛానల్ని మొట్టమొదటిసారిగా ఎవరైనా చూస్తూ ఉంటే దయచేసి సబ్స్క్రైబ్ చేసుకోగలరు మనము మన భావితరాల వాళ్ళు శ్రీ విష్ణు సహస్రనామ స్తోత్రాన్ని ఎలాంటి తప్పులు లేకుండా ఉచ్చరించాలని ఆశిస్తూ ఓం నమో నారాయణాయ